अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेरा टीवी न्यूज़ में आवां सायरा सुमरो ऐं मूंसां गॾु इन बुलेटिन में साथ ॾींदी प्रिया गुल। सभ खां पहिरीं हिकु नज़र हेडलाइन ते। वफ़ाक़ी हुकूमत तहरीक लब्बैक पाकिस्तान खे पाबंदी मड़ियल तंज़ीम करार ॾेई छॾियो। गरू वज़ारत पारां TLP ते पाबंदी जो नोटिफिकेशन जारी। गरू खाते नोटिफिकेशन TLP जे अमीर समेत समूरनि इदारनि खे उमाणे छॾियो। वफ़ाक़ी हुकूमत खे पंजाब सरकार TLP ते पाबंदी जी सिफ़ारिश कई हुई। तहरीक लब्बैक पाकिस्तान ते पाबंदी लाइ वफ़ाक़ी हुकूमत पारां सुप्रीम कोर्ट में रेफरेंस दाख़िल न करण जो फ़ैसिलो। गरू वज़ारत जे ज़रियनि मुताबिक़ दहशतगर्दी एक्ट तहत पाबंदी लाइ सुप्रीम कोर्ट जो फ़ैसिलो घुर्बल नाहे हूंदो। TLP ते पाबंदी दहशतगर्दी एक्ट तहत लॻाई वई आहे, आर्टिकल 17 तहत न। पंजाब जी इतलात वारी वज़ीर उज़मा बुखारी चयो आहे त TLP खे प्रोजेक्ट तौरु लॉन्च कयो वियो आहे। माण्हू इंतिशार फैलाए रहिया हुआ। TLP ते पाबंदी हिकु माइंडसेट खिलाफ़ रियासत जो फ़ैसिलो आहे। ही के मज़हबी जमात खिलाफ़ फ़ैसिलो नाहे। मीडिया सां ॻाल्हाईंदे पंजाब जी इतलात वारी वज़ीर उज़मा बुखारी चयो आहे इहा ॻाल्हि दुरुस्त आहे त माज़ी में कुझु जमात ते पाबंदियूं लॻायूं वयूं त उन्हनि नाला तब्दील करे वरिता, पर असां हिकु स्पेशल प्रोसिक्यूटर सेल ठाहियो आहे। अहिड़नि मामलनि में मुलविस माण्हुनि खे जल्द कैफ़रे किरदार ताईं पहुचायो वेंदो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ चयो आहे त पाकिस्तान इक़्तिसादी राहदारी मंसूबे जे ॿियनि मरहले में दाख़िल थी रहियो आहे। पाकिस्तान, ईरान ऐं तुर्किया रेलवे कॉरिडोर ते कम करे रहिया आहिनि। आलमी सतह ते ट्रांसपोर्ट ऐं राब्तनि वारे निज़ाम में तब्दीलियूं अची रहियूं आहिनि। इस्लामाबाद में रीजनल ट्रांसपोर्ट मिनिस्टर कॉन्फ्रेंस खे ख़िताब कंदे वज़ीर आज़म शहबाज शरीफ चयो आहे त असांजो खितो मौजूदा बेल्ट रोड इनिशिएटिव ताईं राब्तनि जो महवर रहियो आहे, जिन में गवादर जी डिघी सामुंडी पटी ऐं कराची बंदरगाह मैरीटाइम सिल्क रोड शामिल आहिनि। हंगू में हिक ॿिए पुठियां ॿ धमाका, SP ऑपरेशन समेत 2 पुलिस अहलकार शहीद। पुलिस चौकी वेझो धमाकनि में SP ऑपरेशन असद ज़ुबैर समेत 2 अहलकार शहीद थी विया। धमाकनि बैदि पुलिस जो इलाइक़े खे कड़ो रेस्क्यू ऑपरेशन जारी। वफ़ाक़ी गरू वज़ीर मोहसिन नक़वी वाक़िए जो नोटिस वरितो। लकी मरवत में सिक्योरिटी फोर्सेस जो ऑपरेशन 8 ॾेई दहशतगर्द मारिजी विया। सिक्योरिटी ज़रियनि मूजिब लकी मरवत जे इलाइक़े वांदा शेखुल्ला में इंटेलिजेंस जे बेसिस ते ऑपरेशन कयो वियो। 8 दहशतगर्द मारिजी विया ऐं 5 दहशतगर्द ज़ख़्मी थिया। सिक्योरिटी ज़रियनि मुताबिक़ इलाइक़े दहशतगर्दनि जी मौजूदगी जे ख़दशनि सबबि नेशनल एक्शन प्लान तहत अमन अमान बहाल थियण ताईं ऑपरेशन जारी रहंदो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ पारां खिते में अमन तरक्की लाइ मुआशी वापारी राब्ता वधाइण ते ज़ोर। खिते जे ॿियनि मुल्कनि खे CPEC मां फ़ाइदो वठण जो मशवरो। शहबाज शरीफ चयो आहे त CPEC खिते में तब्दीली जो सबबु बणिजी रहियो आहे। गवादर खे चीन सां मिलाइण सां तरक्की, तवानाई जा नवां रस्ता खुलंदा। वज़ीर आज़म सां कतर जे वापार ऐं सनअत वारे वज़ीर शेख फैसल बिन सानी जे मुलाक़ात। पाकिस्तान ऐं कतर पारां तवानाई, ज़राअत, इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी, सियाहत, बतरफ़ी वापार ऐं सीड़पकारी में ताउन वधाइण ते इत्तफ़ाक़। शहबाज शरीफ चयो आहे त हिन दौर में राब्ता रुगो रोड, रेल ऐं हवाई रस्तनि ताईं महदूद न आहिनि। डिजिटल इंफ्रास्ट्रक्चर में सीड़पकारी बि अहम आहे। रावलपिंडी जे दहशतगर्दी जे ख़ात्मे वारी अदालत पारां अलीमा ख़ान जो पासपोर्ट, सुञाणप कार्ड ऐं बैंक अकाउंट ब्लॉक करण जो हुकुम। ATC अदालत में सादिकाबाद थाणे ते दाख़िल थियल 26 नवंबर महीने जे केस जी ॿुधणी। अलीमा ख़ान गिरफ़्तारी वारंट जारी थियण बावजूदि अदालत में पेश न थी। पारां अलीमा ख़ान खे गिरफ़्तार करे ईंदड़ ॿुधणी ते पेश करण जो हुकुम। अदालत संदसि पासपोर्ट, सुञाणप कार्ड ऐं बैंक अकाउंट ब्लॉक करण जो हुकुम ॾिनो। शेखपुर के वेझो नौजवान क़तल। मोटरसाइकिल सवार हथियारबंदनि होटल ते वेठल 25 वरियनि जी तामीर मुकुल खे क़तल करे आसानी सां फरार थी विया। अस्पताल मां ज़रूरी कार्रवाई बैदि लाश वारसनि हवाले। घर पहुचण ते कोहराम अची वियो। जोही वेझो जवाबदार ज़ाल खे क़तल करण बैदि पाण मथां बि पिस्टल जो फायर करे आपघात जी कोशिश कई। नाज़ुक हालत में अस्पताल मुंतक़िल। ॻोठ ठोड़ में अहमद मस्तोई पंहिंजी घरवारी रिहाना खे क़तल करण बैदि पाण मथां बि पिस्टल जो फायर करे ॾिनो। ज़ख़्मी जवाबदार गणती जोगी हालत में हैदराबाद अस्पताल मुंतक़िल। मक़तूला रिहाना मस्तोई जो लाश अस्पताल मां ज़रूरी कार्रवाई बैदि वारसनि हवाले। 9 देर लॻ बिजली जो करंट लॻण जे नतीजे में नौजवान फोत थी वियो। ॻोठ मिठो खखराणी जो रहवासी मोहम्मद वारिस खखराणी बिजली जी 11,000 वोल्टेज जी तारुनि मां करंट लॻण सबबि ज़ख़्मी थी पियो, जंहिं बैदि इलाज दौरान अस्पताल में दम धणी हवाले कयो। सिंध में आपघात जे वाक़िअनि में घटिताई न आई। लाड़काने जे पीरशीर थाणे जे हद में 17 वरियनि जे गुलाम मुर्तज़ा उर्फ मीर जतोई मुबैना तौर पाण मथां पिस्टल जो फायर करे आपघात करे छॾियो। नंगर पार्कर जे ॻोठ डोंगरी में 20 वरियनि जे दर्जी
पर्थ में अगवार ज़हरीली दवा पी ज़िंदगीअ जो अंत आणे छॾियो। कंडियारे में बाबशाह पाड़े जो रहवासी नौजवान सईद ज़ोहिब शाह घरू अणवरता ज़हरीली गोरियूं खाए ख़ुदकशी करे छॾी। प्रियालो वेझो गुम थी वियल नींगर जे वारसनि पारां अगवा जो शक ज़ाहिर। ॻोठ बंदी कंदड़ जे रहवासी 15 वरियनि जे गुल मोहम्मद कंदर जो 6 ॾींहनि खां को बि रसपतो पइजी नाहे सघियो। वारसनि जो चवणु आहे त काफ़ी ॻोल्हा बावजूद नींगर जी का ख़बर नाहे पई। शक आहे त खेसि के अगवा कयो आहे। इंतिज़ामिया खां मुतालबो आहे त नींगर जी ॻोल्हा में मदद कई वञे।